3 बजे लगभग उठ के आदमी हम। तो ज़्यादा तो कहे नहीं करब, लेकिन जहाँ हो आहे तो कुछ तो जरूर कह के लगना है। तो हमारे 3 दिवसीय में अमल जितना भी हमारा आयु बाबा मन हर तरह के समस्या मन के बताए ना, तो हमारे भी कुछ उड़ीसा से कुछ बात रखब। देखिए, सब गाने यही समझ समाज जेकर भी है, सब यह बात मन आवेला, जेकर हमरो ऊपरे आवेला कि तोहरे के तुहिन के तो या का कहिला, ई सरना धर्म जो हिके तो नया धर्म, निशान मन के धर्म, ऐसे ऐसे बात मन आवेला। तो हमरे मन के खराब भी लागेला, लेकिन मुंह तोड़ जवाब भी तनी मनी दे देवीला मन से, लेकिन जवाब तो नहीं देख चाहिए लेके भी लगे, लेकिन बर्दाश्त नहीं होए के कारण से जवाब भी दे देवीला। और के कहे जे कई पर सुकर धर्म ही और हमारा आदिवासी धर्म पुरखा खन के धर्म ही के वो आद्यम से बाहर साला बूढ़ बंदर रही के। लेकिन आदि आदिवासी तो हमरो ही के, आदिकाल के तो हमरो ही के, लेकिन मन ऐसे ऐसे बात दिखाई तो एक दो आदमी मन के तनी मनी जवाब दे दी कि अगर जौन दिन हमार सरना समाज के अगर मैंने बात आई गई, अगर जीत हुई गई, तो हमरे तोहर दरवाजा में जाए के ईट के जवाब के हमरे तोहरे के पता समझा, ऐसे ऐसे बात मन के गई ही। और भी कितना आदमी मन कितना कितना मन कही है, लेकिन मन के बात के थोप दे ही। और आने वाला समय में वो मन के जवाब मन देख लगी तैयार है। जैसे हमरे एखन पम्पलेट मन भी दे रही तो हमारी का कहेगा मन के, लेकिन मन भी कोई जवाब नहीं देना कि जाप कि नहीं जाप, कि हाँ कि नहीं, भी कोई जवाब नहीं मिल रहा। तो खैर कोनो बात ना थे, मतलब मुख भी था लेकिन तुझ मने ना, फिर भी मैं मन के समाज में जाना आना करो ना और बढ़िया से माने भी और मैं भी मन के मानो, लेकिन पॉम्पलेट दो दो बार 3 बेर दे दी, लेकिन एको बेर आज तक से नहीं आया है। आबरी तीसरा बेर पॉम्पलेट देवल जाए रहे तो नहीं आना है। खैर कोनो बात न थी, लेकिन हमारे समाज में मोरो गांव के आदमी मैंने भी मोर ऊपरे मैंने विरोध करेला कि नया धर्म के सेवा पूजा करा था, उसका कौन दिन आइट के मोराई गिरी। तो हमरे कह लीजिए कि सारा 2006 से आज तक ले झंडा गड़ुआ ही कोनो नहीं धरा थे, चार सी तो हमें करे तो पीठक भाई ही के जाना थी, लेकिन दुख जो पहले धरत रहे उसे दुख तो नहीं धरत है, उकर तो शांति है, सुख शांति बहुत कुछ है, लेकिन मन कहना इठा के मोरा देखते देखते जरा 2006 से 2025 हुई गया, 18-19 साल हुई गया, हमरे बढ़िया सुख शांति से है, मन कहा था नहीं कि मोरा। तो ऐसे ऐसे अधूरा विश्वास माने भी बहुत है। तो अगर हमार धर्म जायज हो जाए के बाद में हमार ठीक ना आए तो हमरे तो वह धर्मवीर बाबा के दोस्त देवा उकरे हुआ जावा और उनके से सलाह लेगा, हमरे तो नहीं जानी है। ये बात सबके रखे का है, तो ज्यादा कहे कि नहीं करूँ, इतने ही कही कि मैं कर रहा था। जय धर्म, जय धर्म, जय धर्म। बीच में एखन ढांचा उरांव बहुत ही सद्भुत बात के रख लें और ये समस्या हमिन कर बीच बीच में कभी उत्पन्न होएला और आज ये बात हमिन कर सामने आई भी जा है। आदमी मन जेके धर्म के प्रति उके भावना नहीं रही, जगना नहीं रही, तो ओकर काम का रही दूसरा मन के दूसरा तरीका से उंगली करना, बताना, गलत रास्ता में भटकाना, ऊपर वह काम रही। जे आदमी ये धर्म का नाम ले के अगर धर्म के नहीं मानत है तो आदमी पक्का वह काम करत है। चुगली, बदमाशी, उलटखोर, ऊपर वह काम रहे। सेले आयो बाबा इमन हमिन के एखने बाबा बतालक कि कई परसों कर ये धर्म है के वो जे कालक से जाने सरना धर्म कब से है, के सबसे पुरखा से पहले के आलक है दुनिया में और कल कई परसों कर धर्म है कि मिशन अलग, मिशन तो कई परसों अंग्रेज मन से मन अपन अथी के प्राप्त कर रहे। ऊपर से पहले का चीज रहे? सरना रहे या अंग्रेज रहे? पहले धरती रहे या अंग्रेज रहे? सबसे पहले सरना। जब तक हमिन कर जीव जहान कर उत्पत्ति होलक, वो खन से हमिन कर सरना है। सरना में आदमी धर्म तो खैर रहे चाहे नहीं रहे, उतना के तो बता ही नहीं पा रहा, मगर आदमी कर जब क्या कहूँ, आवाज सुलक, आगमन होलक, तब से हमरे कर आदमी मन जंगल झाड़ घर दौरा है ही नहीं रहे और जंगल झाड़ में जीते खाते और आगे बढ़ते बढ़ते फिर इसी तरह हमिन धर्म कर उत्पत्ति होलक और धर्म में एखन हमारे मन आए। तो कदापि हमिन कर इ नया धर्म ना लगे, इके विश्वास भी कोई कहबे तो नखे करना। और इस सरना कर विषय में जे बतई गलत से गलत, तो के तोहरे के समझ लेना है कि गलत आदमी है। इकर से न धर्म कर विषय में सुनना है, न जानना है। वही आदमी सरना धर्म को बुराई कर सकता है जिसको धर्म के विषय में किसी तरह का जानकारी न हो। वही वही आदमी इस धर्म के विषय में बुराई करेगा। और एखन हमिन कर बाबा बहुत बढ़िया बात के बता लें। कभी कभी